पिसो तो मनीस व्हरता नांगराक धरून फाटीं पळयता तो जेजू सांगता असल्या मनशांक देवाच्या राज्याक तो न्हय म्हूण पुरतो काणी हाडल्या नियाळ करून सांगता देवा कोण मनीस व्हरतो फुडें चलपी फुडें चलता परती पावलां मारून चलोना परतो आसलोलो राजांत एक भिकारी सदांच राजाच्या दारोट्याशी बसो एक दीस पोलासीन जेवण जेवूं राजाशी आमंत्रण मागो राजा ताका आमंत्रण दिता पोलासी नाचता एक दीस व्हड दबाजो सोयऱ्या वांगडा ताकाय न्हेसयता पोरनो आदलो रूप काडून ताचो आंगार जोगजोगीत कपडे पळोवन भिकारी तो खोशेन बगता राजाचो दोबाजो सोंपतोच ताणे कपडे ओततोच कितें कोत्तलो चिंता आपले आदले कपडे काडून पोटलेन भरून आपले वेंगीन दवरता दोबाज्या कायलोलो लोक सगळो ताका पळोवन आसतालो तो आपल्या संवसारान आसता जेवणाक आयलेल्या सगळ्या लोकांक एक एक दीस पासार जावन येताली वेंगेन आसलेले पोटलेक लागून कितें घेवून काडकोळ जाताली आपली पोटली कशीच सोडिनासलो लोकांची नदर ताचेरूच आसलेली दोबाजो सोंपोन तो उपाशी उरलो आयकोन राजाक तिडक चडलेली राजान घातलेले कपडे काडून भिकाऱ्याक पोलासींतलो भायर घातलो आयज त्या भिकाऱ्या पोरयांचोय जायत्यांचोय बेस जाला वसलो आख्या संवसाराची पातकां घेवून जेजून कुर्सार प्राण सोडलो आपलो भक्तान आपल्या नितोळ केल्यान हे आमी विसरल्यान पातकाच्यो पोटल्यो घेवन लोक भोंवता कितलो जेजूक तुजो सोडून दाखवतो जिये नवें जिवीत दिला तें देवान फाटलें उगडास करून पातकां वयर काडटा तो येता सैतानाच्या नांवान देव म्हणटा फाटलें हांव सगळें विसरलो गरज ना पोटले घेवन भोंवूंक गांवान पोरनें जिवीत काडून नवें मेवता फकत जेजूच्याच नांवान पोरन्याक मेंग मारून नवे वगडाय नाकात बारीक नियाळ कोरात मोना